कहवा में जनमिले रामत कहवा में कृष्ण जनमे हो। ललना कहवा में जनमे गणेश ता तीनों घरवा मंगल होला हो। ललना कहवा में जनमे गणेश ता तीनों घरवा मंगल होला हो। अयोध्या में जनमेले राम ता गोकुल में कृष्ण जनमे हो। कि ललना पर्वत पर जनमे गणेश ता तीनों घरवा मंगल होला हो। कि ललना पर्वत पे जनमे गणेश ता तीनों घरवा मंगल होला हो। केकर से जनमी राम ता केकर से कृष्ण जनमे हो। ललना केकर से जनमे गणेश ता तीनों घरवा मंगल होला हो। ललना केकर से जनमे गणेश ता तीनों घरवा मंगल होला हो। कौशल्या से जनमे राम ता देवकी से कृष्ण जनमे हो। कौशल्या से जनमे राम ता देवकी से कृष्ण जनमे हो। कि ललना गौरी से जनमे गणेश ता तीनों घरवा मंगल होला हो। केकर से बनेला रामायण केकर से गीता बने हो। कि केकर से विघ्न हरण होला तीनों घरवा मंगल होला हो। राम से बनेला रामायण कृष्ण से गीता बने हो। कि ललना गणेश से विघ्न हरण होला तीनों घरवा मंगल होला हो। कि ललना गणेश से विघ्न हरण होला तीनों घरवा मंगल होला हो। कहवा में जनमेले राम ता कहवा में कृष्ण जनमे हो। कि ललना कहवा में जनमे गणेश ता तीनों घरवा मंगल होला हो।